आज हम सभी संत एकत्रित होकर के बांग्लादेश में जिस तरह हिंदुओं के ऊपर अत्याचार किया जा रहा है कि अपने ही देश में में हमको हमको पलायन पलायन का लिए मजबूर किया जा रहा है इसी तरह कुछ वर्षों कश्मीर करना पड़ा अपने ही देश में अगर बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर ऐसी अत्याचार हो रही है तो हम सनातन धर्मावलंबी अगर आज नहीं जागृत हुए तो कब जागृत होंगे हम सब लोग अपनी हृदय की प्रेरणा उद्वेग और जो भी हम लोगों के अंदर हृदय में जो थी उसको हम डीएम साहब के माध्यम से राष्ट्रपति तक पहुंचाने का प्रयास कर रहे हैं कि ऐसी अत्याचार बंद की जाए क्योंकि बर्दाश्त की एक सीमा होती है हम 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 कब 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 तक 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 बर्दाश्त करते रहेंगे रहेंगे शांति के के पथ अनुगामी बनते रहेंगे? कब तक हम उनके अत्याचारों को सहते रहेंगे कब तक हम अपनी बहन बेटियों के ऊपर हुए जुल्म के अत्याचार को देखते रहेंगे कुछ वर्षों पूर्व आप लोग देख रहे हैं कि हमारी बहन बेटियों को समाज में नग्न करके जिंदा जलाया जा रहा है उनके स्तन को काटा जा रहा है उनके साथ दर्जनों लोग मिल करके विधर्मी लोग बलात्कार आदि को अंजाम दे रहे हैं हम हिंदू हम साधु संत कब तक इसको मौन भाव से देखते रहेंगे आज जरूरत यह है कि हम सरकार को चिताएं और सरकार को यह देखना होगा कि हाँ यह हकीकत क्या है उसको जान करके उसके ऊपर कदम उठावे और कार्रवाई करे और उनके इन कुकर्म को रोके अन्यथा ममता जी को मैं ये कहूंगा कि हटा करके बांग्लादेश में राष्ट्रपति शासन की मैं मांग करता हूं कि वहां पे राष्ट्रपति शासन लगाई जाए अगर ऐसा करने में नहीं आता है तो आज तो राजस्थान से हमारे ग्यारह हजार कार्यकर्ता बांग्लादेश को कूच करके जाकर के वहां पर सेवा दे रहे हैं वह दिन दूर नहीं है कि हमारे कच्छ से भी कार्यकर्ता भारत के कोने कोने से कार्यकर्ता बांग्लादेश की कूच करेंगे और जा करके हम अपने हिंदू भाइयों की समरक्षा करेंगे हम साहेब से यह कहे कि दूर हम क्या देखें हमारे कच्छ में भी 200 गांव ऐसे हैं जहां पर हिंदू पलायन को मजबूर हैं और इनको बसाया जा रहा है ये रोहिंग्या मुसलमान अगर आ रहे हैं तो कहां से आ रहे हैं बांग्लादेश तो दूर रहा हम अपने कच्छ में भी क्यों नहीं जाग रहे हैं तब जाकेंगे जब ये दुर्घटनाएं हमारे साथ होने लगेंगी तब हम जाकेगे तो साहिब से हम अपनी प्रेरणा व्यथा किए कि इसके ऊपर इंक्वायरी करें अब आप सभी नंबर प्रार्थना है आग्रह साहब की आप ये देखें कि इनको किस आधार पर यहाँ पर इनकी आधार कार्ड बनाई जा रही है जिनको हमारी कच्ची भाषा का ज्ञान नहीं गुजराती भाषा का ज्ञान नहीं हिंदी भाषा का ज्ञान नहीं ऐसे लोगों को कच्छ में आश्रय दिया जा रहा है जिला अध्यक्ष विश्व हिंदू परिषद ताजेतर मश्चिम बंगाल मध्य हिंदुओं पर अत्याचार थी रहा है पसार એલા વિરોધના બાના હેઠળ પશ્ચિમ બંગાળમાં હિન્દુઓની જે નિર્મમ હત્યા થઈ રહી છે તેના હિન્દુ વેપારીઓને લૂંટવામાં આવી રહ્યા છે માતા-બહેનો ઉપર જ્યારે અત્યાચાર થઈ રહ્યો છે ત્યારે વિશ્વ હિન્દુ પરિષદ કચ્છ વિભાગ આ સમગ્ર ઘટનાલે સટ શબ્દોમાં વખોડી કાઢે છે આ અનેક પ્રકારના કૃત્યો જે આ નરાધમો દ્વારા પશ્ચિમ બંગાળની મમતા બેનર્જી સંસ્કાર જે સરકાર છે એના હસીમતી જે ઘટના બની હિન્દુઓ પર જે અત્યાચાર થયા ત્યાર બાદ પણ અનેક વિવિધ સંસ્થાઓએ જે પ્લાન કરી ગયેલા હતા જે લોકો સ્થળાંતર કરી ગયા હતા આવા લોકો માટે સેવા કેમ્પના આયોજન કર્યા ત્યારે આ સરકારે એ સેવા કેમ્પ પણ બંધ કરાવ્યા છે અને સેવાની જે સામગ્રીઓ છે અમને આપો અમે વિતરણ કરશું આવી નમાલી વાતો કરી રહી છે સ્વયં મમતા બેનરજી પોતે કબૂલ કરે છે કે આ પૂર્વ આયોજિત કાવતરું હતું એ બાંગ્લાદેશી જે છે એવા લોકોએ આજે આ અત્યાચાર કર્યો છે આટલું તો એ સ્વીકારે છે ક્યારે આવા બાંગ્લાદેશીઓ અહીંયા કને પશ્ચિમ બંગાળમાં શું કરી રહ્યા છે આ પહેલો સવાલ છે દોષનો ટોપલો બાંગ્લાદેશ ઉપર ઢોળવાનો અને પોતાના જે ષડયંત્રો છે એને છુપાવવાનો જે આ સરકાર પ્રયત્ન કરી રહી છે વિશ્વ હિન્દુ પરિષદ આજે કલેક્ટર શ્રીના માધ્યમથી રાષ્ટ્રપતિ મહોદયાને એક આવેદન પત્ર પાઠવ્યું છે અને હિન્દુઓની સુરક્ષા કાયમ કરવામાં આવે રાષ્ટ્રીય તપાસ સમિતિ એનઆઈએ એને આ તપાસ સોંપવામાં આવે અને હિન્દુઓની ચિંતા કરવામાં આવે આવી લાગણી અને માગણી અમે કલેક્ટર શ્રીના માધ્યમથી મહામહિમ રાષ્ટ્રપતિ મયોદાને અર્પણ કર્યું છે